सुकमा के प्रवास म पहुंचे सीएम भूपेश बघेल दुर्गा फाइटर्स महिला कमांडो के बीच पहुंच के करिस गोठ बात। चर्चा म वर्दी के प्रति ग्रामीण मन के बदले नजरिया अउ भय के वातावरण दूर होए के कहे गइस बात। मुंगेली ले धान खरीदी म बड़का घोटाला के मामला आइस आघू। धान शॉर्टेज के नाम म 43 लाख रुपया के होइस गबन। दू केंद्र ले 1700 क्विंटल धान होइस गायब। कांकेर के भानुप्रतापपुर म परिवहन संघ के द्वारा करे पाछू 30 घंटा के बाद भी हड़ताल हे जारी। नवा इस्पात प्लांट ले 25 प्रतिशत परिवहन नइ मिले म ट्रक मालिक मन अपन ट्रक ल खड़ा करके बनाए हे जाम के स्थिति। बिलासपुर के निजी स्कूल म सीबीएसई 10वीं के परीक्षा देवाए गए छात्र मन के सेंटर म होइस सेंधमारी। परीक्षा देवात दर्जन भर ले ज्यादा छात्र मन के मोबाइल होइस पार। स्कूल प्रबंधन झाड़िस अपन पल्ला, थाना म दर्ज होइस शिकायत। भिलाई समेत देश के जम्मो सेल संयंत्र म कार्यरत डिप्लोमा इंजीनियर मन पैदल मार्च निकाल के करिस प्रतीकात्मक विरोध प्रदर्शन। डिप्लोमा इंजीनियर मन ल उपेक्षित करे जाए के बात म जताइस अपन विरोध। बाढ़त चाकूबाजी ले क्राइम के बढ़त ग्राफ म अब जशपुर पुलिस घलो कसत दिखत हे नकेल। ऑनलाइन माध्यम से खरीदे गए हथियार ऊपर रखे जात हे नजर, 250 चाकू ल पुलिस करिस जब्त। केबीसी के हॉट सीट म पहुंचे मुंगेली के महिला अफसर के सरकारी दफ्तर म मांग करे जाए के वीडियो होवत हे वायरल। कई लोगन ल मैनेज करे के बात कहत हुए राशन कार्ड बनवाए बर करत दिखत हे रिश्वत के मांग। सीएम भूपेश बघेल के बाद अब पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह जाही राजस्थान। जयपुर म भाजपा के राष्ट्रीय पदाधिकारी बैठक म रमन सिंह होही शामिल। विष्णुदेव साय अउ पवन साय होही शामिल। प्रदेश भर म अभी कुछ दिन तेज आंधी, बरसा अउ अंधड़ के दिखत हे आसार। मौसम विभाग द्वारा अलर्ट जारी करके नमी युक्त होए अउ पारा नीचे जाए के जताए गए हे आशंका। डोंगरगढ़ ब्लॉक अछोली गांव म राजनांदगांव लोकसभा क्षेत्र के सांसद संतोष पांडे एक दिवसीय प्रवास म पहुंच के अवइया चुनाव बर बूथ प्रभारी, सेक्टर प्रभारी के करिस चयन। पार्टी के सबो सदस्य अउ पदाधिकारी मन रहिन उपस्थित। डोंगरगढ़ प्रेस क्लब के अध्यक्ष सोन कुमार सिन्हा गुलदस्ता भेंट करके सांसद के धर्म नगरी डोंगरगढ़ म करिस स्वागत। सरकारी अस्पताल म व्यवस्था दिखत हे वेंटिलेटर म। व्यवस्था के रूप म लोगन ल नइ मिलत हे कोनो भी सहायता। सिस्टम दिखत हे लापरवाह। बेलगाम हो चुके हे डॉक्टर। बिलासपुर के मल्हार स्वास्थ्य केंद्र म इलाज के नाव म गर्भवती महिला ल इंतजार करना है तो करो, वरना कहीं और जाओ के मिलिस नसीहत। राज्यपाल अनुसुईया उइके के ट्विटर हैंडल होइस हैक। हैकर्स मन क्रिप्टो करेंसी ल लेके करिस ट्वीट। काफी मशक्कत के बाद ट्विटर हैंडल म पाए गइस काबू। बालोद म आदिवासी समाज के कार्यक्रम म करे गए पथराव के विरोध म सर्व आदिवासी समाज करिस बंद के ऐलान। समाज के द्वारा घटना के मुख्य आरोपी के गिरफ्तारी के करे जावत हे मांग। मस्जिद के लाउड स्पीकर ले जुड़े विवाद अब पहुंचिस रायपुर। हिंदू स्वाभिमान संगठन के द्वारा सुप्रीम कोर्ट के आदेश के बाद भी प्रशासन द्वारा नियम लागू नइ करवाए के उठाइस मुद्दा। कुछ दिन पहिली शिवसेना घलो करे रहिस मांग। सारंगढ़ क्षेत्र म बसपा के गद्दावर नेता अउ पूर्व जिला पंचायत सदस्य अरविंद खटकर बसपा के 30 कार्यकर्ता मन संग भाजपा म करिस प्रवेश। प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय कराइस भाजपा म प्रवेश। जांजगीर के बाराद्वारा क्षेत्र म हाईवा के टक्कर ले एक महिला के होइस दर्दनाक मौत। स्कूटी सवार पति घलो होइस चोटिल। अंतिम संस्कार के कार्यक्रम म जात बेरा होइस हादसा। वनवासी कल्याण आश्रम के राष्ट्रीय अध्यक्ष बिलासपुर संजीवनी चिकित्सालय के ऑडिटोरियम म सामाजिक, आध्यात्मिक, सेवाभावी संस्था मन के प्रतिनिधि मन संग करिस संवाद। अध्यक्ष रामचंद्र खराड़ी जी बताइस, 1952 म जशपुर म जनजाति समाज के संस्कृति, परंपरा के संरक्षण, संवर्धन अउ शिक्षा के माध्यम से उन्नति बर स्थापित संस्था के 72 साल म देशव्यापी स्तर म कार्य के हो चुके हे विकास। पलारी थाना क्षेत्र के गांव सकरी के कुआं म मिलिस 22 वर्षीय युवक के लाश। मृतक के रवि यादव के रूप म करे गए पहचान। लाश ल रस्सी के द्वारा पथरा बांध के फेंक दिए गए रहिस कुआं के भीतर। 3 दिन ले लापता रहिस युवक, हत्या के जताए जाथे आशंका। बिलासपुर जेल भीतर एक अउ व्यक्ति के होइस मौत। 5 दिन के भीतर दू विचाराधीन कैदी के मौत होए ले जेल प्रशासन ऊपर उठत हे सवाल। 4 दिन पहिली होए रहिस गिरफ्तारी। पीट-पीट के हत्या करे जाए के मृतक के भाई लगाइस आरोप। बिलासपुर महापौर रामशरण यादव महारानी लक्ष्मीबाई शासकीय बहुउद्देशीय कन्या उच्चतर माध्यमिक शाला म सरस्वती निःशुल्क साइकिल योजना के तहत 150 छात्रा मन ल करिस साइकिल के वितरण। योजना के तहत साइकिल पाके छात्रा मन म दिखिस खुशी। महापौर कहिस, दुरिहा ले अवइया छात्रा मन ल पढ़ाई करे म होही सहायता। बोर्ड परीक्षा म पूरक आए छात्र छात्रा मन के अवसर परीक्षा बर फार्म भरना होइस शुरू। पूरक आए छात्र मन 31 मई तक ऑनलाइन के माध्यम से भर सकत हे अवसर परीक्षा फार्म। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।